भी कहापणो है कि वारो वातनी सोगाई होणी जोवे, वातरा मरता लगन वारू रहणो जोवे। दोई माणसे, ती हयो कवाय इयाळ। ते शास्त्र मा यो इयावन बारा मा असो लिखलो छे। ते वारो तैयारी मा रहणो जोवे। एने जोधार भगवान एनी कोलखा जे बणायो, ते असु तैयारी बिगर चूड़ा नी बणाई। ते शास्त्र मा देखणे जोड़े। आप शास्त्र भण्या रेट छे, पण मैं भी भणी भणी जरा अतरू भुलाई रियो। ते करीन मैं कहीश के शास्त्र मा आपणो इयावन बारा मा काई लिखलो छे के असो देखणे सुद्ध सट नी जोड़े, पण आपणो मालूम पड़े कि भगवान जो भगवान छे, एक भगवान छे, एम तीन जणा छे, असो शास्त्र देखाड़े। ते एक ज भगवान छे, तेरे तीन जणा कहा? एक ज रहे ते तीन जणा, बास, बेटूस ने चुकलू जीवात्मा। एने ये अमर कायान छे, ये अमर कायान छे, एने ये कोल नी घड़ाई एने पहले छे। ती शास्त्र देखाड़े कि यीशु इनी धरती पर आवे, तिंद्रो मौ कतरो नाबो हतो, एने कतरो टेकलो हतो, जो यीशु इनी धरती पर आवी देखाड़े। इनी धरती पर आवी यीशु भगवान बाबा से विनता करे। तेरू बेटू जो जलेल कुण छे, ते जो इनी धरती पर आवीन असु विनता करे, ए भगवान बाबा, कोल नी घड़ाई ने पहले तारे ने मारू मोंग हतु चु मोंग अंडू रहणे दे। अमर कायान मोंग। ते यो मोंग छे, ते यीशु एने भगवान बाबो आज लोग लड़ाया। एने ईच मा एक ओली छे, एक जणो ओली छे, तिना काजे चुकलू जीवात्मा कहे। ते चुकलू जीवात्मा भी एने बेटू यीशु, एने भगवान बाबू ये तीनों कदी नी लड़ाया। एने तीनों काजे जुड़ने एक खास बंध छे, चु मोंगन बंध। तीनों काजे जुड़ने एक कु राखने जो बंध छे, चु मोंगन बंध छे। ते अतरे दुई माणसों ईच मा भी जो दुई माणसे एक बंध्या, एक मन्या रहणो जुए, तो तेरू बंध छे मोंग। एने मोंग जो छे, इनी धरती पर जो मोंग छे, जो शर्त कवाए, एने तू ओसो करीश ती मैं तुसे मोंग करीश। यो ओसो इनी कोली मा चाल रियो। तेनी डुकरिया या काजे कहे कि तू तहाड़ी, जो घरवालो कहे, तेनी घरवाली काजे तहाड़ी चुवारी लूटा आपसे तू आप मोंग करीश। तो चालते काई नाटी भी लाया आपीस का कि तू जुवानी लूटा आपीस। अरे तो शर्त है क्या? एने मोकाई लूटा आपते तो तेनी तो चालते मोंग नी करो। ते या सारी शर्त छे, ओसो भगवान मोंग वास्तु शर्त नी है। एने भगवान आपणो, भगवान कोता कोतरा छेटा आई जाजे, भगवान वात नी मानजे, एने भगवान ओसु शर्त राखीने आपणे साथे मोंग करने विचार करतु ती काई होय। तो चालते जो आपणे इनी खेतीबाड़ी पर पाणी भी नी लावतु, तो चालते वारू वहालो भी नी लावतु, एने आपणी पाक पाणी भी नी होईती, एने काई काई आपणो है तो दम भी नी लेवाईतु, कहा कि भगवान वहालो नी छोड़तो ती, दम भी नी लेवाईतु। ते यो ओसो जो छे कि भगवान आपणो काजे मोंग करे, जो आपणो काजे समझणो छे, एने भगवान जो चूड़ो घड़्यो, तो त्यार जो यो आ चूड़ो घड़ने पहले आखो काई घड़ देतो, आखो काई घड़ देतो, तैयारी कर देतो, झाड़ बीड़ घड़ देतो, एने आखी कोल सी धरती पर हरियाली वारू नीलसान लायु, वारू बगीचो बणाई देतो, ओसी काई कसर नी राख्यु, आखी वार तैयारी कर देतो। एने ओलते आखान चेहली कावा कोनी बणायु? माणूस काजे। माणूस काजे आखान पहल बणाई देतो ते काई है तो? तुम विचार करो, एमे आपणो पूरो नानडो है, एने धाया मा दूध नी रहे, ते पूरा होने से काई मतलब? काई, कसो मोटा करसु? ते भगवान पहल धाया मा दूध लावे ने ओते नी कोनी मनख्या कानी मुकले। इना मालूम छे कि पहल काई तैयारी करनो जुए। ये विचारने जो कोई धरती पर जो भी काई छे, तो पहल भगवान आखो काई तैयार करे। एमे या सारे मैं आप मैसेज आवेंगे तो अम्बू नी बोलावणो पड़्यो। एने ये दो आई रिया तीनों भी यहाँ सारी के टेंटो लावी ने काटालो इनुक नी करनो पड़्यो। आखो तैयार आपणो कर देता। ते भगवान असु तपचु करे, जुड़ो होणेन पहले जो तपचु करे। तो शास्त्र में लिखलो छे, आखान पहले, आखी कहूँ छूँ घड़्यो ने आखान मनख्या जात में आखान पहले कोणी घड़्यो? कोणी घड़्यो? आदम। आखान पहले माणस बाई जात काजे की आदमी जात काजे घड़्यो? हैं? आदमी जात काजे। कां ना कां ना कोई कोई में बाई जात काजे पहल घड़्यो। बाई जात काजे पहल घड़्यो। और तेन बाई जात आदमी काजे घड़्यो असा माणसे कहवाय। मैं इनी बात पर मैं खोरला शास्त्र अनुसार कहूँ, आखान पहले आदमी जात काजे घड़्यो। एने ओतेन आदमी जात काजे घारा घुरीन सुवाड़ देदो, एने तेरी एक पासली निकाली, एने तेरी पासली ओतेन बाई जात काजे घड़्यो। शास्त्र देखाड़े, ओसो घड़्यो। एने ओतेन तेनी पूरी तैयार करीन, ओतेन आदमी ओगल लायो। एने शास्त्र देखाड़े, तेनी बाई जात काजे घड़ने पहले जनवारिया पीछू सामने लायो। एने कह्यु जुड़ो हेर ले। ते हयू एक पंतार ने करीन कह्यु। ओसो कसो आदमी काजे घड़ीन ने जनवारिया में जुड़ो कसो हेरसे माणस? हैं? काई हातेड़ भुणी भालसे काई? काई अशी कुकड़ी भुणी, कुतरी भुणी भालसे काई? मारो जुड़ो यो छे? नहीं, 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 नहीं। ओसो नी हये। पण भगवान पंतार ने करीन कह्यु, एरी आत्मा में वारू लाड़े काजे, ये मारी घरवाली छे करीन पंतार देखे कि नी, जाणे कि नी।